रितेश सिंह। 16 के एज में तू बाड़ू गदराइल, यही से रानी हम बानी पगलाइल। 16 के एज में तू बाड़ू गदराइल, यही से रानी हम बानी पगलाइल। जल्दी बताब कब विचार करब कि एक हाली यादव जी के दे दो जवानी काया चार डलबू कि एक हाली यादव जी के दे दो जवानी काया चार डलबू।